सलमान खान मुर्दाबाद, आलिया भट्ट मुर्दाबाद, करण जौहर मुर्दाबाद, सुशांत भैया अमर है, ओखिया के तारा ये कोई सितारा रहे बिहार के शान जनम हले रेली हलस। ओखिया के तारा ये कोई सितारा रहे बिहार के शान जनम हले रेली हल। बहिन चोट सलमान जनम हले रेली हल। माधर चोट सलमान जनम हले रेली हलस। आप लोग बिहार वासियों से मेरा एक हाथ जोड़ के विनती है कि सलमान खान का बॉलीवुड का फिल्म किसी भी पटना के थिएटर में नहीं लगना चाहिए। कि अपन फाटल करे जा कैसे सियब हो कि हम सुशांत भैया के बिना नहीं जियब हो। कि अपन फाटल करे जा कैसे सियब हो कि अपन सुशांत भैया के बिना कैसे जी